कराची के तिब्बत सेंटर आडो भी बशीर खान कुरैशी 23 मार्च 2012 ते एक अजीब जुमलो गाल्हायो। हिन चयो त वॾो अरसो गुज़री वियो आहे, ज़माने मंसूर जो आवाज़ न ॿुधो आहे। आऊं अवां वटि मंसूर जो आवाज़ ॿुधाइण आयो आहियां। मंसूर जो आवाज़ पुराणो थी चुको आहे। हिकु भेरो वरी नए सिर दारो रसन खे सींगारण घुरां थो। कराची जे मंज़रनामे में लखे सिंधियुनि खे गॾु कंदड़ बशीर खान कुरैशीअ जे ज़हन में यकीनन मंसूर हलाज सां रवा रखियल रवियो बि हूंदो, पर हिन जे ज़हन में इहा ॻाल्हि कॾहिं बि न आई हूंदी त लॻभॻि ठीकु 2 हफ़्तनि खां पोइ 7 अप्रैल ते हू उन मंज़िल ॾांहुं हलियो वेंदो जिते मंसूर अॻु ई हलियो वियो आहे। ही शहर ख़ामोशा जे वरी जागी पियो, विछोड़े जो सफ़र तूं बि न काटे सघंदे। मां बि कंहिं आख़िरी तारे जियां गुम थी वेंदुसि, तूं बि सिंधड़ी अॼु कंहिं दो दिल सदियूं सिखंदे। बशीर खान कुरैशी ज़िंदगी जे आख़िरी लम्हे ताईं उन जदोजहद में पंहिंजो पाण खे रुधल रखियो जंहिं जदोजहद सां हिन जो पेच ॿारोतण खां पियो हो। हिन वटि पंहिंजो फ़िक्र न हुयो। हू साईं जीएम सैद जे ॾिनल उन फ़िक्र जो यगानो आशिक़ हुयो जंहिंजो नारो एहतराम इंसानियत, बक़ाए बाहम ऐं अमन आलम आहे। बशीर खान कुरैशी जे सियासी सफ़र में कदम ब कदम ईंदड़ पुख़्तगी इन ॻाल्हि ॾांहुं इशारो करे रही हुई त बशीर खान कुरैशी जी सियासत हाणे रिवायती सियासत न हुई ऐं रिवायती सियासत लखे सरफरोशनि खे कराचीअ में ईअं कठो बि न करे सघंदी आहे जीअं बशीर खान कुरैशी माण्हुनि खे कठो करे रहियो हो। हिन 17 जनवरी 2012 ते साईं जीएम सैद वर्सीअ जे मौक़े ते हिक ई फ़िक्र जे पोइ लगन जे धड़नि में विरहाइजण ते अफ़सोस ज़ाहिर कयो ऐं जॾहिं संदसि पिंडाल ॿारां हिक धड़े अची फायरिंग कई हुई त कारकुननि खे तहमुल जो दर्स ॾिनो ऐं उन ॾींहुं केतिरनि माण्हुनि जो ख़्यालु इहो हो त बशीर खान घटि में घटि फायरिंग जे मोट में जवाबी तकीर त अहिड़ी कंदो, पर हिन यगाने शख़्स उन ॾींहुं अदम तशद्दुद वारी वाट वठण ते ज़ोर भरियो। साईं जीएम सैयद अमन जो ऐं अदम तशद्दुद जो प्रचारक हुयो। सिंध जे हिन पाक सरज़मीन ते ऐं हाल हयात में हूंदा को बि जेके वर्सियूं थियूं कॾहिं बि फायरिंग वग़ैरह न थींदी आहे। हीउ जेको रुझान थिए पियो असांखे सभिनी एहतराम आहे, पर फायरिंग वारो सिलसिलो मुनासिब आहे। ख़बर न आहे त सन जी धरती ते अहिड़े क़िस्म जा फायर करण या त दोस्तनि खे पैसा आहिनि बारूद ॾिनो आहे, पर मां जीएसएन क़ौमी महाज़ जे कारकुननि खे अॼु साईं जे दरगाह जे साम्हूं बीहंदे पंहिंजे पार्टी चेयरमैन जी हैसियत सां सभिनी कारकुननि खे सख़्ती हिदायत थो कयां जो को बि कारकुन हवाई फेर न करे। ही धरती हवाई फेर इहे मुनासिब न आहिनि। फेर कयो वञे निशान ते कयो, टारगेट ते कयो वञे। बराबर बराबर थकाव जो जेको आवाज़ आहे उहो परे ताईं ॿुधण में अचे थो, पर अॼुकल्ह थकाव करे माण्हू माण्हुनि खे मुतवजा पिया कराइनि। पर आउं वॾी दावा चवां थो त साईं जीएम जो फ़िक्र इन बमनि बूदनि तौबुनि खां करोड़ वधीक ताक़तवर आहे। बशीर खान कुरैशी सिंध जे क़ौम परस्त सियासत खे इन हवाले सां बिल्कुलु नवां रुख ॾिना त हुन कराचीअ में पंहिंजो सियासी मर्कज़ ठाहियो। हिन कराचीअ जे ॻोठनि, घिटियुनि ऐं वस्तियुनि खे पंहिंजो बनायो। हिन हिक कारकुन जी हैसियत में
10 सालनि खां वधीक अरसो कैद कटियो, ॾठियूं खाधियूं ऐं तशदुद भोॻियो। हिन पंहिंजे सियासी रफ़ीकनि जूं बेवफ़ायूं बर्दाश्त कयूं। बशीर खान कुरैशी जे ज़िंदगीअ जो आम गुण इहो हुयो त हू ज़ाती तौर ते हर माण्हूअ जे दुख सुख में शरीक थींदड़ हुयो ऐं पंहिंजे हड़ऊं बड़ऊं मुश्किल में आयल हर माण्हूअ जी मदद कंदो हुयो। पोइ उहा इमरान जोखे जी अमड़ हुजे या मुहाणनि जा मसाला। सिंध में क़बाइली तकरारनि जे ख़ात्मे लाइ मुनज़्ज़िम नमूने सां मिंथ मेड़ काफ़िला ठाहे केतिरा ई राज बि बशीर कुरैशीअ रिझाया। बशीर खान कुरैशीअ पंहिंजे हयातीअ जे आख़िरी ॾींहंनि में फ्रीडम मार्च जे नाले सां कराचीअ में मंसूर जो आवाज़ उभारे हिन जहान छॾे वञण खां अॻु समूरी दुनिया जो ध्यानु सिंध ॾांहुं छिकायो। मंसूर जे आवाज़ खां पोइ अमेरिकी स्टेट डिपार्टमेंट बि इहो चयो त असां हिन मार्च जो जाइज़ो वठी रहिया आहियूं। बशीर कुरैशी रुगो हिकु फर्द न हुयो पर सदियुनि ते मुहित फिटाईअ जो बैतुब त हुयो। जां हुई जेरी विरची न वेठी वञी भूमि पेठी सारींदे खे सॼो। नाज़ सहतो, KTN न्यूज़, हैदराबाद।